अरे, ये फोन नै धर भी दे मेरे भाई, हैं? वो मंडी पर भी तन्नै जोत बत्ती ढंग तै नहीं करी। माँ, सारी था माँ कल। पाकिस्तान हार गया। अरे तू हारण दे, किसका सै वो पाकिस्तान है? देश है जुकर भारत है। अच्छा, ठीक सै। कोई मन्नै खेलना ही नहीं आया। भाई, तमनै ना आया ना खेलना। देख माँ, फोन म्ह रहे थे, देखे थे हम तो। मैं तो न्यू सोचूं थी, माँ बस पहली पहली बहुआं की धोखा दूं, पर तम तो किसे भी कोन्या। ए गुड्डी, ठीक सै के? के हाल सै बात में? आराम सै। सै? हाँ। ए बेबे, आराम कर लिया कर, देख, बहू सै अपणी। हाँ, धोखा ल्याई, मावस थी, पहलड़ी मावस थी, मखा अपणे सोण सामण। दवाई ले ले ठीक टाइम पे। अच्छा बेबे, ठीक है, ले लेंगे। हाँ, दिखा बहू, मैं तो देखिए ना सै। ए देख ले, तू कड़ै टाइम पे पावै थी। ए बाड़े, ए, या तो सुथरी बहू सै बेबे। आ, या छोटी या किसी जाए, या तो मोटी भी घणी सै बेबे, सुथरी बहू कोन्या। हाय। हाँ, ये कती टॉप की है जमा। ना, ये बेबे सुथरी कोन्या। तू जा कित रही थी? माड़े थी, किते गाम जा रही थी, सुथरी बहू कोन्या बेबे कर। ए बेबे, इब तो जिसी सै ना रे। हाँ। ठीक सै। हाँ। न्यू नाम धरया था के बहू छोड़ी जा सै। हाँ? के कहो है? कुछ ना कहती, चल। न्यू कह सै, अक बराबर की बहू ना आई, मोटी घणी सै। फिर? न्यू तो कह आए करें। हाँ, और? लुगाइयां का तो काम होया करे कहने का। वो है तो। हाँ। ठीक सै भाई, कह आया करे। काली ना मानी बेटी, आजा, दुनिया तो भोंकण की हो है। आजकल आप वीडियो तो सारी देख लो हो, पर चैनल नै सब्सक्राइब नहीं करते। ये जो नीचे काला बटन है ना, इसनै दबा दिया करो। हो गया चैनल सब्सक्राइब? करोगे ना? सांझ का आऊंगा भाई, कोन्या टेम इब आण का मन्नै। हाँ। ना, किमे बात कोन्या, पाछै करूंगा बात। के बात होगी? ले, मरवा ल्याई हूँ धोक, रो आई हूँ तेरे आगले पाछले नै। किसी बात कर, क्यों थाली बगाई सै? आगले पाछले रोज बता। तू तो न्यू कहवै था, अक बहू के पाछै ना लाग्या कर। मैं कोन्या लाग रही, सारा गाम लाग रहा है। सारी गाल नै जिसनै मुंह देख्या है ना, उसनै न्यू कही है, ए थू, के कती ए छोरा बैरन करणा था। जितना मुंह सै ना, उतनी बात हो लोगां की। तन्नै बिगाड़ी है ये बात। तेरा को गोली मारणी आ कोन्या ना, तेरा गोली मरवा दूं माथा में मैं। हैं? अरे वा एक थी, उसनै ब्याह लिया है, यो दूसरा सांड क्यां तै ले आया, न्यू बता दे। यो गू का बोरा, किते ले जाण का ना, ल्याण का ना। आ तो इतनी शर्म आई, कती नाड़ नीचे नै गड गई मेरी तो। एक कह के तो आई, एक दो नै, मखा बेबे तो जिसी आएगी उसी के करूँ तै, अपणे मन का के समझाणा, पर मेरा मन कोन्या समझ रहा। देह की तो मोटी सै, न्यू सुथरी सै, अच्छे संस्कार सै, जीभ नै देख बोलदी कोन्या। चूल्हा में दे दे संस्कारां नै, ठीक सै। जब छोरे की इसी तिसी करणी थी ना, तो एक बार कह के कर देता, फिर मैं अपणा आप देख लेती। मन्नै नहीं बेरा था, अक तू न्यू फोड़ेगा म्हारे। न्यू क्यों होती इसी तिसी? बहू आप ही राखणी है, लोगां नै कौन राखणी, लोगां नै भोंकण दे। तू शांति तै अपणा प्रेम पूर्वक राख ले, राजी होके नै। लोगां के बहू कोन्या आंदी, लोग झोली पसार रहे सैं। तन्नै छंद पटक दिए। हाँ। जो बाहर लिकड़ै सै ना, उसनै बेरा पट्टै सै, मैं जा सूं बाहर, मन्नै टोकै सै लुगाई, तन्नै कोई कोन्या कहवै। अर क्यों कहेगा भाई तन्नै? हैं? बाहर तो मैं भी लिकड़या था, मेरे तो लोग न्यू कह भाई पार्टी दे दे भाई ब्याह की। किसे न्यू को कही ना भाई मोटी सै, किसी सै, मेरे भाई तन्नै बढ़िया काम कर दिया, अपणा टाबर ब्याह दिए। घणा लोगां की बातां में ना हांडै। लुगाइयां की सुण तू, मन्नै लुगाइयां गेल्या रहणा है, लोगां गेल्या कोन्या रहणा, समझ गया ना? अर बहू बेटी किसी है, ये लुगाई ए बताया करें, आदमियां नै किसनै किस तै मतलब सै? अरे लुगाइयां की आड़ कर। अरे तू छोड़ दे ना, तन्नै नाश करणा था वो दिया करे। क्यां का नाश कर दिया? दिया। छोरे कैसे आवे न, देखे चार घड़ी भूख बाजे, देख्या तै भी। यो बोरा, यो छोटा हाथी का बच्चा। दमड़ दमड़ है, देखिए। हाँ, दमड़ दमड़। आप तो चाल ल्यो वा, उसका चलती का तो सांस चढ़ण लाग रहे हैं। अरे मेरी भी ताई लागे है वा। कितने हाँ, यार, देखे ना ऐसा। काम का प्यारा हो है, कोई भी लगा ले, चाम का प्यारा कोन्या होंदा। हाँ। के बात हो रही रीना? कई बार हो गए देखण लाग रहा हूँ तन्नै। जिस टाइम आप उड़ै तै आए थे, जद की न्यूए बैठी है, आंगलियां तोड़न लाग रही है। सुणी कोनी आपने बात, माँ ने किस तरीके से रिएक्ट करे आंदे के साथ। और मैं तो इस डर की मारी ना खाणा भी बहुत कम खाऊं। माँ आई हूँ उस दिन की, माँ राजी ना बोलती मेरे तै, मेरे काम बहुत फर्क करे है। तो यार, वा माँ की सोच है। किसे की सोच ना आपां बदल सकां। आपां रीना बस खुद नै बदल सकां। तो कोशिश करण लाग रही हूँ ना खुद नै बदलण की, जिसी ये चाहवै उस हिसाब तै होण की, पर मैं के करूँ, मेरे बस की बात कोनी। तो मैं न्यू कहूँ, तू खुद नै क्यों बदलै है पागल? क्योंकि मैं न्यू पसंद कोनी ना किसे के भी, सब कमी काढ ज्या मेरे में। रीना, मैं न्यू कहूँ, हर एक चीज का अपना एक अलग महत्व हो है। न्यू बता। ये सब न्यू कह दें, छोरे गेल्यां जोड़ी कोनी जमती। काल नै जै आपनै भी दिक्कत होण लागी मेरे तै, फिर तो कती मर जाऊंगी ना मैं। मैं न्यू कहूँ यार, देख, दिक्कत मेरे उन बातां तै नहीं, दिक्कत मेरे इन बातां तै है। बोलै है कोई भी तो बोल के चले जा है, पाछै तेरा यो जो मूड खराब हो है ना, मेरै दिक्कत इन बातां तै बणै है। मैं न्यू कहूँ यार, गाम आळां का काम है कहण का, वो तो न्यूए बोलेंगे, बोले जाण दे उननै। दिक्कत मेरै गाम आळां की कोनी, जो घर आळे इस तरह की बात बोल रहे हैं ना, उन तै दिक्कत बणै है। अर मेरी गेल्यां यो बिहेव आड़ै किमे नया कोनी होया। मैं अपणे घरां थी ना, जब भी मेरी बेबे अर रेखा सारी हाण न्यूए बोल्ली मारया करती, न्यूए मेरी भाभी मन्नै बेरा नी के के कह्या करती। अर मेरी माँ बेचारी जै मेरे कानी बोल जांती तो उसकी उम्र हो जांती। मैं न्यू कहूँ रीना, देख, मैं हूँ तेरे साथ, बस तू मेरे पर ध्यान दे, मैं खड़ा हूँ तेरे गेल्यां। वा बात मैं समझूं, पर बेरा है, बोल्ली, ताने, बकाई सिखाई इसी चीज होया करै, इंसान नै बदल दिया करै। मेरै सारी हाण न्यू डर लाग्या रहै, कदे ना कदे, कदे किसे की बातां में आ जाओ आप, कोई बका दे आपनै, कल नै कदे मैं भी आपनै बुरी लागण लाग जाऊं। तो इन चीजां का डर मैं तो लिकड़ता कोनी। तू रीना, बाळक हूँ के मैं, जिसका मन्नै अच्छा बुरा समझ नहीं होगी? मन्नै बेरा है, मेरा कौण है, पराया कौण है। उनके कहणा पे मैं अपणा घर क्यों उजाड़ूंगा, बता? ज्यादा नहीं सोच्या करदे, ज्यादा सोचेगी तो माड़ी हो जाएगी तू। न्यूए तो मैं चाहूँ अक मैं माड़ी हो जाऊँ। के बोलण लाग रही है यार, मन्नै तो तू न्यूए गोलू मोलू सी अच्छी लागै है, अर न्यूए रह। सदन। हाँ माँ। भाई न्यू कहूँ थी। हाँ। सिर पर त्योहार आ रहा है। हाँ। अर बेबे का सीधा देख आणा होळी का। हाय माँ, सीधा की के जरूरत रहगी इब? ब्याह में तो खर्चा करया था इतना। फिर बेटी सब ए करै हैं, हमने के न्यारा खर्चा करया था? उसका सुसरा तो न्यू कहै था कि हमने सुखी छोरी छोरी चाहिए, इतनी बड़ी बड़ी बात मारै था, फिर भी हमने तो अपनी औकात तै फालतू दिया सै। आए मंजू, तू इसी बात करण लाग रही, वा के इस घर में पैदा कोनी हो रही? अरे तन्ने ब्याह में के कर दिया? इब तो मैं जीऊँ हूँ, सीधा तो देणा पड़ेगा। अर तेरे धोरै रुपये ना तो अपनी पिलसण मैं दे दूंगा। बाबू, तेरे अर मेरे किसने बांडे? बता, ये कोए कहण आली बात होवै है? फिर ना बात तो हक सै भाई, अर दे के नै आणा पड़ेगा ही तो। देख बाबू, मैं तो जांदा ना, मेरी माँ जा आवैगी अर दे आवैगी, ठीक है, मन्नै तो और काम है। सुण ले इनकी बात। मैं तो देखण लाग रही, सुणन लाग रही उसे दिन की, तू ए न्यू कहा करता, हैं? अक तू इन्नै अपणा बेटा ना मानती। मन्नै तो बेटा भतेरा मान्या, यू तो ना मानता मन्नै माँ अर बाण ना मानता उन्नै। जै इन छोरियां की जगह मेरा एक छोरा होता, तो घर भी बंटवावै अर जमीन भी, हैं? अरे इसका देख ले, सीधे कोथलियां में भी जोर पड़न लाग गया इब तो पहले। अरे इस चीज का बेरा है, पाछै तै छोरी भी चंगरगी तो इतनी मुश्किल नहीं हो जाएगी। ये भी इतना टीरी खा हो रही। वा तो बाद की बात सै। अरे इब तो मैं जीऊँ हूँ, अपणी आंखें सारे टेले पुगाऊंगी, इनके भरोसा कोन्या। मैं न्यू कह रहा था, यार, तू इतनी सुथरी है, तो मन्नै न्यू इग्नोर करेगी के? इग्नोर कित करे हो? करण लाग रही, मैं तेरे धोरै बैठा हूँ, फिर भी कदे न्यून लखावै है, कदे न्यून लखावै है। के बात? मैं भी तो आपके धोरै बैठी हूँ, और न्यून न्यून तो लखाणा पड़ै है, छात पे बैठी हूँ, न्यून तो काकी ताई देखती हों, तो राम राम श्याम श्याम। तो एक बात बता, छात पर तू अपने लोग धोरै तो बैठी है, हैं? इतना घबराण की, शर्माण की, डरण की के जरूरत सै बावली? सै तो सांसरा, हूँ तो बहू आड़े की। हाँ, तो बहू तो सै, वा तो तेरी बात मान ली, मेरी बात सुन। जितनी सुथरी तू है ना, उसतै ज्यादा सुथरे तेरे संस्कार हैं। अर बहू में संस्कार दिखे जाया करें, शक्ल तै ज्यादा। पर जी आपकी तो दोनों चीजें अच्छी हैं, संस्कार भी और स्वभाव भी। वो तो देखण वाले के नजरिया और सोच के ऊपर डिपेंड करे है। तन्नै एक आत्मा की बात बताऊं रेखा, मन्नै कदे सपने में भी ना सोची थी अक तेरे वर्गी सुंदर और सुशील बहू मेरी जिंदगी में आवैगी, क्योंकि जब तै तू मेरी लाइफ में आई है ना, जब तै सब कुछ अच्छा अच्छा लागण लग गया। इसा लागे है अक ना, मतलब जो बंजर जमीन नी पड़ी रहा करती और उसने एकदम तो पानी मिल जाया करे और फिर वा हरी भरी हो जाया करे। मेरी जिंदगी का भी कुछ इसा ही हाल हो रहा है तेरे आए पीछे। मन्ने भी ना विश्वास हो रहा अक मेरी जिंदगी में इतना प्यार करने वाला आदमी है। मेरी बात सुन, एक बात और कहना चाहूँ था। आ जाए, इब गोबर में पानी घलवा आ, उन आज थे देंगे, दो चार लुगाई पा री हैं। मैं माँ? क्या था, तेरा क्या हो रहा है? कोई ना। ये तो आके भी हो जाएगा। चल। अरे वो गोबर में पानी घाल्या, हाँ, सूख्या पड़्या भाई, ला दे बटोड़े के। एक काम कर, फिर तो भाभी ने ले जा, इसने रहने दे। क्यां तै? माँ, तन्ने अच्छी ढाल ना बेरा है, मेरी सारी चाची ताई की मजाक करण की आदत है, वे मजाक मजाक में इसने किमे बोल दे हैं, अर या दिल पे ले जाए बातां ने। म्हारे किसा दिल थोड़ी ना बेटा, दिल भी तो ओड़ सै। इब गोस्से से दिल पे के लगे था, उड़ै ती तो बात जांती भी ना होंगी। अब फिर जिसा आदमी होगा ना, उसी तो कही जाएगी। देख माँ, इन्ने बातां खातर नाटूं मैं तने। इब के बात मारण लाग रही माँ इस पे? देख, हो गया ना भूंडा मुंह। ओहो देवर, के बात लागे थी? इसके तो या आदत है शुरू दिन तै, लेगी अर थोथा मुंह छोड़ देगी, अब काम ना करना पड़ेगा। ये सारे काम तो बचण के बहाने हैं। आ जा, तू आ जा। माँ। ओ, राम राम माँ जी। राम राम जी, राम राम। ले, घाल आई पानी। नमस्ते। आ जा भीतर, आ जाओ। ठीक सै। मिल तो लियो चौधरण, के बात सै? ना, ना, बात किमे कोनी। ठीक भी हो? कति जमा राजी। आ जा। मन्ने दे दे बात, तू चा बना ले। चल बा। आ जा। ए माँ, ये सूट तो सुथरा बहुत है, इसने तो मैं लूंगी। देख बेटी, यू तो रीना ने मंगाया था, न्यू बोली मेरे पे आलू बुखारे रंग का कोन्या माँ। ओहो, तन्ने तो आलू बुखारा ही डगा रख्या हमारा, इसे सूट की क्या जरूरत थी? रेखा, तेरा यू सुथरा लागेगा बेटी, तेरे धोरै पीला कोन्या। लागेगा माँ, इसका भीड़ा पड़त सही का बणे कोनी यो सूट, चाहे देख ले। कोई बात ना बेबे, तन्ने पसंद है ना तो तू रख ले। हाँ तो पसंद के तू ले भी लेगी, जब भी ना बन सकता। मैं बताऊं चौधरण, घणी को बात कर रखी है तन्ने इस पर, हैं? देखिए, ना तो लत्ते बनते और ना लत्ते आनते। मैं भी एक दो सूट ले आई थी, न्यू बोले है ना, अरे जो भीड़ा सै, इसका बने कोन्या। फिर वो देख, इसका समाया मन्ने तो। ना, लुगाई सै ना, वा गात की ठीक हो ना, जब बस सुथरी लागे, जहर होएगी। मेरी बेटी का लत्ता बहुत बढ़िया लागे चौधरण। पूरे गांव में जमा न्यू कहा करते, अक रीना का सूट इसे जचे हैं, अक इसे किसे के नहीं जचते। किसे के भी ना जचे, जचे ही कोने, सारे का ये तो बन जा है। मजाक कर रही हो। तू रीना का एक थान का ले दियो, वो बन जाएगा। प्लेन? हाँ। 5 मीटर लेना पड़े है। हाँ। 5 में तो न्यू है कि फिर वो भरम सा भरम। अर इनमें कोने बनते इसके, इसके ले आओ ना तो पूरा सूट का सूट लाया करो। हाँ। कढ़ाई आले भी खूब बने हैं, बनते नहीं बेटी, इबे में सिमाए ना थे। ना, यो सूट पहर रही की बाजू को देख ले, कट लाग रहा पाछे ने। कोई बात ना। हाँ। ले रेखा, यू तू बेटी ले, चौधरी यू तेरा है। अर ये कुर्ता पजामा है हमारे चौधरी का, अर इसमें मुकेश का और उसका है, दोनों भाइयां का। फिर भी मैं तो एक बात ने कहूँ, छोरी का गात है, सब का होना चाहिए। पर एक बात बता, ये छोटी की बरिया तन्ने खाया के था कि मैं निराली ये चीज खा रही है? सारी गाल की बेरा के कहेंगी, न्यू कहेंगी, "आए, छोटी कुण सी है और बड्डी कुण सी है?" मैं तो सारा दिन बस न्यू बताण में जाया करूं, "ओ बेबे, हमारी गो पाटड़ा सै ना, या तो सै हमारी छोटी, और या सै हमारा बड्डी।" चौधरण, 200 रुपये किलो की सेब ल्या करदा थारा चौधरी जी, रीना पेट में थी मेरे, और मन्ने तो बहुत लाड चाह तै पाल राखी है। मेरी बेटी का तो सूखी रोटी भी लागे है, और कुछ मेरा दूध फूलना था। और इनका फर्क क्या कितना है, 1.75 साल की छोट बड़ सै। कई बार तो मैं भूल जा करती, अक छोटी कुण सी है और बड़ी कुण सी है। ना, या बात सही कही, दूध फूलना होता तो या नहीं फूल जा है, या है क्या तो फूली। फिर रीना नाम ना टेकना था, फुल्लो टेक दे है। म्हारे एक झोटी भी थी फुल्लो। फुल्लो कहा करते। फुल्लो तो चौधरण म्हारे इसकी दादी का नाम था। अच्छा। घणी लंबी चौड़ी बात कोनी ताऊ किन्नू, 7000 रुपये की बात सै, और अपने हाड़े को आया है। भाई, हाथ में कोन्या, ना तो सात दूर है, टेम टेम की बात हो है, ना तो 5 दिन पहले 5000 रुपये थे, ये कोन्या हाथ में भाई। संजय। हाँ भाई। कह ना यार ताऊ ने, खूब लेना देना सै इसका तो। भाई ना है, इबे जब तो नाटे है। अरे भाई, मेरे धोरे भी कोन्या पड़े। और तेरी भाभी खातर मैं सामान सुमान लिया है बाजार में तै जाके, पड़े तो थे। बेरा के बात है, इन किस्त आला का हमने बेरा है। मेरा है ना, फाइन लगा लगा के ना इतना ब्याज चढ़ा देंगे, पाटा ही नहीं, मूल भी नहीं पाटा। भाई, गाम बड़ा ए सै, हैं? कहो न्यू बोला 7000 रुपये की बात सै, फिर और किसे पर ले ले, के मर गया गाम? एक बात बता। अपने आदमी ते कहा करें। पूरा गाम में मेरे अपने सो बता, उठ बैठ के आदमी सो, थारे ते नी कहूँ, किस ते कहूँगा? भाई, जब तेरे बस की नहीं था लोन भरना, तब फूकन न ले था, हैं? इब पेनल्टी भी लागेंगी, किस्त भी टूटेंगी, बेइज्जती होगी, वो अलग। ओ भाई, ज्ञान की जरूरत कोनी, पीसे की जरूरत सै। पीसे देंदे हो तो दे दो ना, ज्ञान तो मेरे धोरे बहुत घणा सै। हाँ भाई, ज्ञान घणा ए सै, फिर क्यों पैसे मांगदा हांडे सै? हैं? टाइम टाइम की बात सै ताऊ। टाइम टाइम की बात। समय बलवान हो है, ना तो ढल गया ना, मेरी डायरी में चोट आया करदे। ओहो, अच्छा ठेकेदार है। बात तो बात सै। अर जिसा यो है, इसे ढब्बी बना रहा है, यो म्हारे आला मुकेश भी इसा ढब्बी सै। पर मुकेश क्यों देगा इसने? मुकेश ना देगा, संगत में इसे इसा की मरा है, यो भी टोट्या करेगा। भाई नू बता दे, इसा भला आदमी हो, 7000 रुपये की बात सै, हैं? इन मिल कोन जा रही जिन्हें। तो एक बात बता, नू तो कहेगा, बोले, मन्ने ठेके उसके ले लिए, बोले उसके ले लिए। बात समझा कौन है, एक गाड़ी जबान ले रहा था। ये थोथी बात सै सारी। ना म्हारी के दुश्मन है, अक हमने भूंडी लागे हैं वे। आप गई तिगना ठा कै ने, क्यों हमारी बेइज्जती ना हो इस बिना? नु कह देंगे, एक भाई था, रहण जोगा कोनी होया। मेरी तो कदे खातर कोनी सी मुआई तेरी माँ ने, हैं? शर्म कोनी आंती, नाक कटवा रखी है जमा। मेरे पे क्यों गरम हो रही है तू? और किस पै हूँ, कह कोनी सके तू? आए, क्यां तै सारे घर ने सिर पर ठा री, के हो गया इसा? मैं सिर पर ठा री हूँ, तन्ने तो शर्म आई कोन्या। उड़े चली गई छोरी का तिगना ठा के ने, सुथरे इज्जत के झंडे बंधवा दिए म्हारे। उड़े सारी रांड न्यू कहंदी होंगी, भाई कोनी आया, करवा दी होगी इनी। देख ले भाई, छोरियां तो बेरा ए सै अक म्हारे घर के हालात किसे हैं। सिर्फ तेरी मौसी ने पूछा था, हैं, अक सजन नहीं आया। मन्ने न्यू कह दिया, म्हारा पाणी का ओसरा था, पाणी लाओ। रहण दे माँ, घणी सफाई ना देवा, अच्छी ढाल बेरा हमने। बाऊ बेइज्जती करी होगी माँ, जब मन्ने न्यू कही थी, मन्ने आज काम है, चल जाणा ही जरूरी था, तो मैं अगला दिन चला जाऊँ। तन्ने जाण की ढाल कोन्या कही सजन, तन्ने न्यू कही थी, अक मैं कोन्या जाता। ना, ना, इसने तो आप चौधरण बनना है ना। चल, मन्ने भी सूट दवा के ल्या। क्यों पाछे पड़ी देख लिया। एक झोला भर के लेगी थी उड़ै, एक झोला। फिर मन्ने नहीं बेरा के के दिखाया है। दो बेटी सैं और सासू भी, यार पहला पहला सीधा था, पूरे कुणबे के कपड़े ले जाने जरूरी थे? अच्छा, मन्ने के बेरा सै किसके जा करें और किसके नहीं। मन्ने भी सूट दवा के ल्या, मन्ने नहीं बेरा इब। तू उस दिन की आड़े तै ना पा रहा है, तो आज इब दुआ जी के फर्क मार के भर लिया तेरे घर तै? कातर भी कोने सिमाई आज तक। गेल्या ल्यावा, मन्ने के बेरा तू खुद सिमावा है, अपनी बाण खातर पुचावा है। एक बात माँ, उनके भी तो लेगी होगी ना, पांच पांच सूट लेगी होगी, दो इसके पड़वा ले, के ज्ञान है? देख लिया स्याणा, एक एक सूट लेके गई उन छोरियां का, हैं? और उनकी रीस करे, इसके ब्याह ने कै साल हो गए, और वही ब्याह। स्याणा पर सर फड़वा दे म्हारा। एक एक में इतना बड्डा झोला भर जाएगा माँ। अरे फिर क्यों रोणा गेर रहे हो थाम? नन्नू तो खाण पीण का सामान भी ना लेके जाऊं, हैं? देख क्यूकर मुट्ठी में कर रही है। एक बै नू कंधे देख ले स्याणा, और यू जो माए रांड का गुलाम होया हांडे है, बेशरम आदमी, शर्म कोन्या आंती, कोई से ने भी रांड रंडवे ने। ये सारा माँ, दो इसके भी पड़वा लिया, क्यों कलह करवा रही है घर ने? भाई, तू रोक नहीं सकता इसने, हैं? के रंड रोणे रोण लाग रही है, रांड मंड लाग रही है, औरां ने भी करण। इतनी तो समझा सकता होगा, हैं? अक कती इसका गुलाम हो गया तू। इनका कोई ना कती शर्म है। ढेले दे एक बै भी न्यू कही हो कि बाबू तू के कर रही है? और मेरे तै पूछ के लिया है ये, पांच पांच सूट कट्ठे पड़वा के लिया हुआ है। बता कद न्यू पूछा है माँ, अक तेरा भी ल्याऊं के बेबे का भी ल्याणा है के, हैं? और भाई मैं तो न्यू बुलाऊंगी, अपने ना न्यू दूंगी, ना जाओगे तो जाणा भी पड़ेगा। अरे स्याणा, मैं तेरी भाभी धोरै जाऊंगा, चांदणा मंगलवार है, दूध दे आऊं, खीर बना लेंगे बालक। तू कौन दिवाओ माँ? आजा, मैं ल्याऊंगा दिवा के ने। क्यों मुंह सजा रही है बे? हाँ, ठेला भरवा लिया। ठेला के बाबू, इब दुआने तो पड़ेंगे। दुआने पड़ेंगे। और इब घरां थाम जाण देंदे ना इन्ने। अरे या बाबत तो रोना पड़ रहा है, अरे इसका ठेला भरवा के ल्याओगा। ले भाई हरीश, गिण ले। अरे तने गिण लिए, पूरे 15 होंगे ना, गिण रखे हैं। बात बताऊं भाई, तेरे में और संजय में दिन रात का फर्क सै, शायद तेरा बाबू सै। पानी। भाई मैं तो उनने भी समझाया करूँ, माणस माणस के काम आया करे। राम राम बुआ। अरे इसे समझांदा रहा कर भाई उनने। भाभी है भाई तेरी। हैं? जा। भाभी? हाँ। अरे भाई, बुआ ही लागे है। सुण, मजाक करण की आदत है इसकी, बुरा ना मानिए। वो ना मानना है। ना, ना भाई, मैं तो तेरी कसम भाई, सच्ची में मान गया कि बुआ आ रही है। के बबाल गला ला दिया था इसका यो। अरे मैं के बाबू ने भी न्यू कहूँ, अक छोरे का क्यों नाश कर दिया, कोई ढंग का बालक ले आवे, हैं? इब तेरा कसूर कोन्या बेटा, मैं तेरा कोई कसूर ना मानती, लागे बुआ वर्गी है। नाश के ताई, सत्यानाश कर दिया। और थारे घर में क्यों है बर्तन का शरीफ छोरा थारा, मेरा तो घणा प्यारा था, मेरा जमा जी दुख पाया भाई। धर्म तले जमा कती दो बालकां की माँ लागे, चाहे मैं बुरा मान मुकेश चाहे। अरे बुरा मानने की बात कोन्या माँ, इब तो इसी बात करण लाग रही, इब तो अपना घर ना आ रही है, कम तो कम इब तो ढंग ते बोलो, जब तामे ना देख के आए थे माँ। मेरी एक बात सुन। हम कुण देख के आए थे रे? तेरा बाप गया था, मन्ने तो लेके भी कोना गया, ले भाई राम की सूं। जब छोरा मैं गैल चली जाना, रिजेक्ट थी वा। बिल्कुल थी ताई। पास कोनी करूं मैं। सुन, इनमें क्यों गलती काढ़े है? हाँ। गेड़े तो तन्ने ये लिए होंगे, मोड़ बांध के तू ये कहा था, नाट जर फेरे भाई। फेरे पर फेरे लिए, जब इसने वा चलती कोना दिखी। ये तो राजी हो रहा था ब्याह सा में। के बेरा भाई, के हो रहा था, के ना हो। मैं तने कहूँ, मट्टी ये पलीट हुई। जब मैं तेरी बारात में जा रहा हूँ ना भाई, जब मैं दारू पी के रोला करना पड़ा रे, पर यह समस्या तेरा गल में कोनी गलण दी रे। अरे यार, तो माड़ी माड़ी बात समझ में ना आई। मन्ने संजय कल देखी थी यार, वो संजय वाली बहुत सुथरी है। अरे बात घणी सुथरी है ना, तो देखण जोगी है। और सागी भी सुथरी लाग गई। सागी बाण बताओ, किते लो दो मेले कोनी बाण का दिन का। माँ ने उस पर घणी खूब बात कर रखी है, सेब शाब खाए थे, वाह। मन लागा संतरे खाए, ठीक है बात। फूल की वा टोडा सी होगी पेट। ठीक है यार, रुपये की बात पा जा रही सी, मैं न्यू कहूँ, मेरे ते भाई जब फोन करूँ ना, जब दे दी बस। अरे तेरे रुपये दूध पीऊँ हम कैसे? ये थोड़ा किस्त आला काम डगवा लूँ मैं, और कोई बात कोनी ने, ठीक, पहुँचा दूँगा तेरे, हैं? टेंशन ना माने तू। बाकी है ना भाई, इबी के मेरा घाट घलदा हो ना, मैं तो उनको घाल लिया अपना। केरा घाट घालना होता यार, ठीक से। हाँ, कड़े ठीक से। आप ठीक से। भीतरला तो तेरा भी भर रहा है। चीजी दे दे के लिए। ए कुत्ते, डूब के मर जा। इस डाल के बात मार जा, बैठ के जड़ में। हैं? हाँ भाई। शर्म नहीं है, तेरा शर्म कौन है कि मैं? इस तो पैसे दिए सही तने। सब तो घणी तो इसकी खोई जा रही है, जड़ जाने की। के पे? बात होगी, क्यों? अरे वो देखो हरीश, इसकी बहू ने बोले, "बुआ राम राम।" मामा, वो जान जान करके ना ये जान जान क्यों करा था? जान करके ना। चिढ़ा बहू ने बुआ को कहा करे? तो चिढ़ाण का मारी कह के गया माँ। हाँ, चिढ़ाण का मारी कह के गया। मन्नू बेरा होंदा इसा है, मैं इसने रुपये भी नहीं देंदा। पता ना क्यों दिए से, मीठा ठाक से जमा। क्या है, रसाई कौन का लगे लगे हांडी जाइए। न्यू कहा था भैंस बेच दी, हाँ, दे दूंगा ये। अम्बे, उस फलाने रामफल की भैंस ले आया था, दूध पिया 4 महीने, पैसे कौन दिया, ला खोल ले गया। ठीक से। हाँ। उसकी तो दुनिया न्यू हत्या करे ना, वो है बढ़िया। एक तो कर्म ठोक बीरबानी आएगी, और दूसरा ये और चुट चुट खा जाएंगे। और ईसा तेरा बाप और ईसा बेटा दोनों एक नंबर के कति घटिया इंसान। तो पैसे तो भाई वो मेरे पे मांगा था, मन्ने तो को दिए नहीं इसते। वाह, रोण लागी होगी भाई, माँ वही इसी बात करके गया है। हाँ, रोण लागी, खिला ले उसने। आज बस लिया बालक सवा। आज बस मैंने कहूँ घर ना बाड़ू कोनी किसी ने। तो जिस आदमी तो बात करनी है ना, अपने गली में करना चाहिए कि ये बात वो है। बाबू मेरे तो घणा बढ़िया बोल्या करता। बिजली पड़ कितने घर चिकला ले गया, हैं? दो माणस भीतर भी आओगे और उरे ती क्यों जा है? देखियो कर मुंह पाड़न लाग रही से, के बात है? हैं? पहले मैं तेरे समझाया करती, खान पीन पर कंट्रोल कर दे, दूसण पर आया करती 24 घंटे। 24 घंटे टेसुए ना बाया करे, कसोण्या की ते की तू। ब्याह तो ना लागती मेरे ये बात। इबे भी वो मेरा नहीं कोना रहा तो मेरे तो नहीं बोले, "बुआ राम राम।" पर का होएगा बेबे, तेरा शरीर तो देख ले, बहुआ जिसी लागै से तू, हैं? मैं तेरे ते बड्डी सूं, और कोई न्यू बता दे, अक मैं तेरे ते बड्डी सूं। तो बेबे, सबके शरीर का अपना हिसाब किताब हो जा रही, में मेरी की गलती है? शरीर मेंटेन रखना पड़या करे, तेरे की ढाल कोन्या खाई र सोगी, खाई र सोगी। काम भी बतेरा करूं बे मैं। के काम करे तू? घर का सारा ही मैं करूं, जब मैनू कह देगी यो काम कर दे, वो काम कर दे। रहन दे। तो मैं के करण भी ना देती। रहन दे, रसोई में बड़ी बड़ी इतना सूड़ा है, मैनू कुछ समझ में भी कोनी आंदी। जो भी चीज ले आओ ना, खत्म पावा दूसरे दिन। ब्याह तो पहले की सांझ की रोटी बंद करवा रखी मेरी, मैं इब्बे भी कोनी खाती, पर किमे फर्क कोनी पड़ा। तो रोटियां तो बंद कर रखी है और सौद्यां तो बंद ना करती, वो काजुआं का डब्बा भरया धरया था, निपटा दिया ने? मन्ने कोनी खाया। किसने खाया और? वो मेरे जीजा ने खाया। ए झूठी, जो किसके ऊपर आलम लगाण लग रही हो? ना तो काजू भी पसंद कोन्या, बेशरम किते की। ना, मेरे खुद दो बार रसोई में ते निकलदा रो काजू ले जांदा देख्या है। चुप रह जी, आड़े, ठीक से। ये टेस्ट मेरे ऊपर ना चाले तेरे, मैं तने शुरू दिन की देखण लाग रही सूं। तो मैं कोनी खांदी सा। नौटंकी बाज तू किते की, तू कोनी खांदी। यो तो तेरा शरीर भी बताण लाग रहा सा, तू खा अक मैं खा सूं। अब बेबे, पक्का ना कोई ना कोई बीमारी पाओगे, टेस्ट करवा दो मेरे तो। के दवाई देंगे ना डॉक्टर, मैं तो ठीक हो जाऊंगी। हाँ, वो खर्चा और लगवा दे। क्यों, ये रोटी खाणी पीणी छोड़ दे तो किमे हंगा लागे तेरा? बेबे, मैं दो टाइम तो खाऊं, मैं तड़के भी हल्का फुल्का नाश्ता करूं, दोपहर नै खाऊं रोटी तो। तो इतनी थैल आवे है, जब भी खावे है। तीन रोटी खाऊं बस टाइम गेला। नाम नाम की है तीन तो, और इतनी मोटी मोटी लोई बना के ना उसकी रोटी पोवे है। एक रोटी में तो तेरी में तो तीन बन जा, तीन, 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 नौ होगी। अर गदड़ गदड़ काम करया कर। काम तो बेबे करने लाग रही हूँ मैं। काल मन्ने तेरे ती न्यू कही, गोस्यां की हेल भर ल्या, ल्याई तू? तो बेबे, बाहर भीतर के काम मेरे पै कोनी होवे, लुगाई नरी बात मार मार के नै जावे। अच्छा, तू आड़े की छोरी कोन्या, बहू सै तू, ठीक सै? एक तो मैं तेरे तै बड्डी और ऊपर तै जेठानी, तो सारे काम तन्ने करने चाहिए। तो बेबे, गोबर पाणी का तो तू करे सकै, घर का तो मैं सारा करे लूं हूँ। तन्ने आच्छी ढाल बेरा, हाँ, गोबर तै एलर्जी है मेरे, मैं वो काम नहीं कर सकती, फिर भी तू आटा रस लगाओ मेरे, तो अर तन्ने ही करणा है। तो बेबे, मेरे इतने बड़े बड़े बोल्लां तै एलर्जी है, मेरे दिक्कत बणे है। तो छात पर तो कूद जा, रांद कट्टे तेरी, हैं? मन्ने भी कुहाण लाग रही तू, मन्ने भी शर्म आण लागी लोगां के आगे, पर तेरा वजन कंट्रोल में नहीं आ रहा, क्यों आओगा क्यूकर? झोटा सी किते की तू, बेशरम है। जब अपने इस तरह की बात करे ना, जब बाहर की हिम्मत हो है, देख ले, तू भी क्यूकर बोलने लाग रही है। तो बेबे बोलण जोगी सै तू, और सब बोलेंगे। भाभी, क्या उधर इसके सर पर चढ़ रही है? मैं सर पर चढ़ रही हूँ? हाँ, सुणन लाग रहा मैं। तो के गलत कह दी? जो बात सच्चाई है, वा ए तो कही होगी। मैं न्यू कहूँ री ना, इनका बुरा ना मान्या कर। और उसकी तो मजाक करने की आदत है, उसने मजाक मजाक में न्यू ए कर दी, उसने दाम बेरा है तू मेरी बहू है। बहू अच्छी लागे सै या। भाभी, कम से कम तू तो सोच ले, तेरी तो भाण है यार। हाँ, तो के सोच लूं मैं? देखे नहीं सब बहू आला, कोई ना तेरा पसंद या। मैं तो कहूँ री ना, जो किमे कहे ना, कही जाण दे लोगां ने, ठीक सै। अर छोटी छोटी बात पर रोया ना करे यार, मेरा भी जी दुखी करी जा तू। कितनी बार चुप करवाऊं तन्ने बता? तोता मैना देख्या ही नहीं सा। काम कर ले भाभी अपना। क्या तो कर लूं? मेरे ते किमे कहने की जरूरत नहीं सै, बड्डी सूं। मन्ने बेरा भाभी तू बड्डी है, अर आराम ते कहण लाग रहा हूँ मैं, ना कह्या कर इसने किमे। कोन्या कहंदी। अर तू भी इनकी बात बुरा ना मान्या कर, छोटी छोटी बात पर रोया नहीं करे हैं। तू जानबूझ के कहे जावे मन्ने सारे। अरे मजाक में कहवे हैं। मजाक कोनी करते। उन्हें बेरा है यार, तू चिड़े है, जा तो मजाक करे हैं। मजाक की बात है, मन्ने हंसी आनी चाहिए। मैं रोन लाग रही हूँ तो इसका मतलब टोंट मारे नहीं मेरे। तू चुप हो जा, मैं पानी ले आऊं तेरे ती। मैं आप पी लूंगी। आजा बाबू। मैं न्यू कह रहा था। हाँ भाई। यो हरीश तो घणा है, कम्मल कोन्या। क्या हो गया? मुकेश पे पीसे पैसे लेके जा रहा है यो। हाँ, ले गया था भाई हरीश है, वो दे दिए उसने। कितने के? मेरे पर तो भाई सात की कहा था रे, ये मुकेश तो ने सात की तो मेरे आगे ही ना कहा था उस दिन, मांगे तो नाट के दे उसते। हाँ, और भाई और मन्ने बेरा कोनी कह दिए, ले गया सब पक्की, बताई कोनी मेरे तक कितने दिए कितने कोनी। मेरे सर्कल आले के 20 लाख रुपये खा रहा है यो। 20 लाख? हाँ। कितने देगा भाई? 20 लाख तो घणे ही हो सै। जिसकी उल्टे देने की नीत ना हो, उस खातर के घणे अर के थोड़े बाबू। उधार है के माँ मरस है, पीसा दे ली भाई, दिया भी जा, लिया भी जा, फिर आदमी का स्टैंड होना चाहिए, व्यवहार अच्छा होना चाहिए। उसका तो ना तो व्यवहार और ना स्टैंड है, उसने के बेरा इन बातां का, लवे धोरे के भी कोन्या। भाई, मैं तो नाराज होया था, ले आऊं तो, ले बाबू दे देगा, ये के करया जा? करया यो जा, राजी मीठा बोल के अपनी पूंजी पाधरी कर लो, इसमें तो कढ़वा लो, ना तो बाबू देख, फिर लोग हंसाई होगी, मैं वो टिटवा पकड़ के वो रेपटे मारूंगा, फिर तम भी न्यू कहोगे यो के करया। भाई, बेशरम आदमी के चार धोल कद्दे मार ले, उसका किमी असर कोन्या हो। हैं? तो इसकी मारे आले की माथे में की फूट गई थी के? इसने न्यू बेरा यो लेगा किसे के देंता कोन्या, अर इस तै गलीज आदमी तो गाम में कोन्या, अर यो उस तै पीसे दे रहा, इसके भीतर में के बेरा नहीं भगवान बैठ्या है, और उसने न्यू कह दी, भाई पीसे चाहिए, अरे ना काट के जब बस हेड दे ही दे दिए। न्यू बोल्या मेरा दोस्त है, बोल्या दे देगा के, बोल्या खा के भाजै सै। इसे, हाँ, बोल्या, आठ भीड़ में काम आ गया आदमी का। एक बात बताऊं बाबू, इसे दोस्तां के कारण दोस्ती बदनाम हो रही है, हैं? ना तो दोस्ती बचे और ना पीसे बचे। तो के करूं भाई, मैं जाके आऊं के? जाया, हैं? अरे इस तै जिकरा मत करिए, जे इस तै बता के जागा ना, यो फिर म्हारे गल में घालैगा। फिर इस तै न्यू तो पूछ लूं कितने सैं, ये जाके जिब तो कहूंगा इतने दे दे। पूछ भी ले और करड़ा करके पूछ ले, और ना तो फिर कहानी दूसरे बल घालैगी बाबू। भाई रासे हो गया, पैसा न्यू ही बणै सै, हैं? खून पसीना एक करना पड़े है, जिब जाके पैसा दिखा सै। अरे पहला किसा टाइम था बावला, पैसे कोन थे। इसने के टाइम देख्या है? ये तो भै भै माच री सै, पीछे सोवैं सैं लोग। हाँ, इसने देख्या कोन्या सारथ बर। ए बेशरम बदकार, ठा ले झोले नै, चली जा। अरे उघाड़ी किमे तो शरमा ले। माँ। तेरा लोग किस तरह बैठण जोगा कोन्या छोड़्या तन्नै। अरे भोक होए हो, किम्मे हो, कह जे आदमी नै, तू किसी लुगाई है? जै इतनी बात सुण के भी तू आड़ै है ना, तो मैं न्यू कहूँ, तेरे तै बेशरम अर गुंडी लुगाई मन्नै धरती पर नहीं देखी। तो माँ, लोग जब सुणा के जां, जब तुम सुणो हो। बात सुण, म्हारे ती कहण की कोई जरूरत नहीं है। अपणा चलत्तर देख, समझ गई? कोई मन्नै ना कहता, हैं? अरे ताई नै भी ताई ना कहते। तो ठीक है। मैं कित जाऊंगी? हाँ, कित्ते जा अर कित्ते ना, जै इतनी भी शर्म बाकी हो ना तेरे आंख्यां में, माड़ी बहुत भी, तो लिकड़ जा। इस छोरे नै तो मैं दुबारा भी ब्याह लूंगी, कम तै कम इसके खातर सोच ले। माँ, उसको मैं पसंद हूँ। हैं? वो उसनै कमी ना लागती। लागै कोन्या, वो कह कोन्या, भोळा सै, तन्नै बांध राख्या सै, जादूगरनी सै ना तू बड्डी। अरे लिकड़ जा, मैं भी हाथ जोड़ू हूँ, ब्याह लूंगी मैं दूसरा, कित्ते ब्याह लूं चाहे, पर तू म्हारा गैला छोड़ दे, मैं तेरे आगै हाथ जोड़ू हूँ। अर कोणियां ती जोड़ ल्यूंगी कह तै। माँ, न्यू हाथ क्यां तै जोड़न लाग रही है? तेरे बेटे नै आ जाण दे, चली जाऊंगी यो घर छोड़ के। हाँ, तू तो चाहवै न्यू है, अक मुकेश आ जाएगा, फिर वो तन्नै रोक लेगा, फिर तेरी जाण की टाल हो जाएगी। जै शर्म हो ना, तो यो पकड़ बैग अर आड़े तै लिकड़ती बण ले, हाथ जुड़वा ले, पां पकड़ ल्यूं तेरे। माँ, न्यू कह रहे, ब्याह पाछे तो। ए, तू चल, देख, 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 हाथ देख। लिकड़ दे। भाई खाणी, दसां नै लेखा मर रहा मेरी भाभी आली। अरे, इब तो राम छुटवा देगा ला। ए ले, जै या लिकड़ जाएगी ना, तो न्यू सोच ले, घर में तै दलदर लिकड़ जाएगा। छोरे का कित ढूंढ और बसा दूंगी मैं तो। ए बेकार गेट बंद करके आऊं। ओहो, आज तो बिना बुलाए मेहमान आ गए। राम राम भाभी। राम राम। माँ कड़ै है? के बात है? रोला राला करके आई है के? ना ना भाभी। बेरा ना लागे तो न्यू है। मैं किसा रोला करूँ थी? मेरी सासू नै घर तै काढ दी। घर तै काढ दी? फिर याड़ै के लेण आ गई? तो भाभी, कोई गलती भी कोनी करी मन्नै। रीना बेटा। राम राम माँ। राम राम। हाय, छाती कै लाण लाग रही है, रुस कै आ रही है, उल्ट पाए कर दे इसनै जल्दी। मैं रुस के कोनी आई माँ, मेरी सासू नै झोला थमा दिया, न्यू बोली, तू मेरे छोरे के लायक कोनी। फिर यू तो एक ना एक दिन होणा था। बता, हीरा टोह राख्या कोयले की खान खातर। मंजू, बोलण तै पहले कुछ सोच्या कर, तू कह के रही है? बेटी सै इस घर की, और कित जागी? बेटी, कुछ गलती होगी थी के तेरे तै? ना माँ, किसी गलती, सारा काम आगै आगै भाज भाज के करूँ मैं। गलती तो यो शरीर हो रहा माँ, न्यू कह मेरे छोरे के पासंग भी कोनी, कोई मन्नै बुआ कह के बोलै, कोई मन्नै दादी कह के नहीं फिर बोल। पहले आंख मिच रही थी के? ये तो देखनी चाहिए थी तेरे माँ बापू नै, इब उम्र भरण लाग रही है। ना, वो तेरा सुसरा इतना ऊंचा बड़ा डमाल बांध के आया था, जिब वो देख के गया, जिब नहीं नाट सका था, माथे में की फूट रही थी उसके। थामनै नहीं दिखी जब है। राम राम। आजा बेटी, रो क्यों है? बस रो ना बेटी। रो ना तो के करूं बाबू? के बात होगी? मेरे तो कर्मां में यो रोना लिख दिया, कोई भी ना समझता। ये थारे कर्मां में ना लिख्या, ये तो हमारे कर्मां में लिख दिया। बैठ गया नाग छाती पे पोटली मार के कती। मंजू, फालतू बोलण की कोई जरूरत कोन्या। मेरा बैग दे दे, मैं किते कुआं झेरा देख लूंगी। किसी बात कह रही है, पहले हमनै मार दे फिर, हैं? अर बेटी के दो ठिकाणे हुआ करें, पीर चाहे सासरा। जब मेरी बेटी नै वहीं मार देते या राह में कुछ सोच लेती तो मैं किसकी माँ नै माँ कहूँ है? ए, ठीक हो जा रे, कम तै कम ये लोग समाज हमनै न्यू तो ना कहवै, अरे रुसा के बेटी घरां बिठा रखी है। चल बेटी, तू तो आजा बेटी, भीतर। इसकी बातां का ध्यान ना दे। सर पर चढ़ा ले इसनै। इसकी तो रोग एक दिन है। ठीक है, अपणी की गलती ना दिख्या करै किसे नै, आंधे माणसां नै। हम खाने धंधा फूकणा हमनै तै, मेरी के चाल इस ढूंढ में। मजाक अर इस आदमी के लिए करने चाहिए जो मजाक ओट ले। अरे मुकेश, मन्नै के न्यू बेरा था बात आड़े ती पहुंच जाएगी। आड़े ती पहुंच रही है यार, रो रो के बुरा हाल हो रहा है, तो मेरे तै पूछ लेंदा उसके बारे में। भाई, मैं जाणू था अच्छी ढाल के भाभी है, पता नहीं बेरा है यार, मेरी मजाक करने की आदत है। चल, मैं समझा दूंगा इब। समझा दूंगा ना, जाके ना सीधा ढाल हाथ जोड़ के माफी मांगिए और उसनै कहिए कि हाँ, मजाक करूँ था मैं। मैं इनको जमा पायां में लोट जां भाभी के, बड्डी भाभी माँ, अपना माँ समान सै मेरे यार, रो रो के बुरा हाल कर रही है। माँ, बोलिए उसनै और समझाओ उसनै, यो आग्या देख माफी मांगण खातर, मजाक करै था, छोटी छोटी बातां दिल पर लिया करें। आए ताई, मेरी तो तन्नै बेरा सै आदत सै मजाक करण की, इसा जुल्म थोड़ी होया करै। बताओ, रोणे लागी। मुकेश सुणा है के? आगे तो बोले, तेरी भाभी तो करड़ी रूसगी जमा। मन्ने के बेरा इसा बुरा मान जाएगी। और के कमी है, जमा इसी सुथरी सै, टेडी बियर बरगी तो बहू है, बता। अरे लो दो भी कोन्या गाम में इसी तो। क्यों बवंडर मारे? अरे कौन है वो? बवंडर ना मारता ताई, सच्ची बताऊं मैं तो। किन्ने गई? या कौन बतावे? मैं बतावां किन्ने गई? इसने काढी सै वा बहू। घर तै काढ दी? हाँ। क्यां तै माँ? अरे इसने पतली बहू चाहिए सै, मोटी कोन चाहिए। न्यू कह हमारी बेइज्जती हो, लोग कह हैं, लोग तो जिब कह हैं, आप ही कुआ है ना, लोगां की हिम्मत हमारी बहू के बारे में कह देगा। तू के कहता भाई? ले मोटी सै, बुआ सै, शर्म आवे है, सुथरी बतला कर किसे घर ना आके ना, आड़े तड़े ना लगा कर। इसने के कहण लाग रहा बाबू, घर आला ने देख ले ना। अरे भाभी, तेरी तो बेबे थी वा। हाँ, तो के गलत कह दी? दुनिया कह है, किस किस के मुंह पकड़ेगा? ये तो तू माफी मांगण ने इसने ले आया, तड़के और किसने ले आया? इतना बस यो काम है के अपनी बहू धोरै माफी मंगवाई जागा? या घर आला की गलती हो सै, ये कुआं सै ना, बाहर आला की कुकर कौन कह देगा, नु बता दे। चुप रह। बाबू, सारे गाम ते हम, सारे गाम ते हम कवावांगे। मेरा इसा साच्ची में कोई मकसद कोन था ताई, मैं मजाक करूँ था। अरे तने कह दिए, कवा दी भाई, क्यों बात का रागड़ गाण लाग रहा? गई तो जाण दे, जो होगा देखी बाबू, जाएगी। इनका भीतर में तो घणा जहर भरया पड़ा है। भाई तू बहू ने ले आइए, या तो नू जबान मारया करे, ठीक सै? ले आइए कोनी बाबू। हाँ। मैं तो इस घर में लेके बड़ूं भी कोनी उसने। तेरा दिमाग खराब सै। मैं खुद जाऊंगा माँ उरे तै लिकड़ के ने, और किते किराया बैठ जाऊंगा, वो घणा बढ़िया रहेगा। तो खांदी पींदी घर की बहू सै। नाज खाया सा, घी खाया, दूध पिया अगली ने। फिर उड़े के कोई किमे कहा ना गा, जिसी सै उड़े तो उड़े भी कहेंगे। कोई किमे ना कहंदा, थारे होई रहे, बस तम बात मारो। है ना भाई, वही पड़ी रहेगी। वही पड़ी रहेगी तो ठीक सै माँ, मैं जाऊँ फिर। अरे हाँ भाई। ओ मुकेश है, अरे सुन। अरे तू सुन ले, अरे की है? हाँ। मेरी बात सुन ले, आगे तो ना जी, तने म्हारा घर उजाड़ दिया सै, बता दी सै। ठीक सै, तू सब अगन की जड़ा चली। इन्हें क्यों उजाड़ दिया? अरे रांडे, तेरी तो कमी सै, वो बहू भी गई, छोरा भी गया। हाथ जोड़ूं सूं, गलती तो सै मेरी, फिर मन्ने नहीं बेरा था, आजकल मतलब मजाक भी उठने बंद हो रहे हैं। मैं तो न्यू मान्या भाई, म्हारा यो बचपन का साथी है मुकेश, और भाभी लाग गए, मैं कर ले मजाक, मैं कर ले मजाक, चले जा, क्यों माथा खराब करे सै? हाँ, तो इसे मजाक कर लिया करा, नहीं, मैं मुकेश था, कदे कोनी बुरा मान्या ताऊ। नंगे ना कदे जोड़ा भी, यो मेरे लत्ते लको दिया करता, मैं इसके अरे लको दिया करता। तू चले जा, जा। क्यों नीचे लखाओ सी? तेरी हत्या होगी या? मेरी क्या हत्या होगी? हाँ? गलत कह दी। छोरा के कही सै, मैं बाहर रह लूंगा बहू ने लेके। अच्छी बात सही है। कौन बड़ा ढूंढ सै, किस खातर बना सै मन्ने? औलाद खातर बनाया भाई, बहू बेटे रहो इसमें, सुथरे लागेंगे। हाँ, तो बहू बलसर की फिर? बड़ा होगी। हाँ, तू रही बलसर की। फिर मेरा क्यों जान ने खा है? ना कह, आखिरी डाल की बात है। हाँ, राख लेगा, जब उसका जी करेगा, उड़े राख लेगा। ये छोरा ल्याण खातर जा रहा सै, खबरदार है, फालतू नहीं बोल रहा, बता दी तेरे ते। हाँ। वाड़ लिया होगा जब ना, मन्ने लागता है कोन्या। पहली बात तो या अक वा आवे कोन्या, दूसरी जगह आगी, ताड़ ना आवे। बहुत दिन हो गए हैं। हाँ, चल कर ले। कोई जरूरत कोन्या। मंजू, थोड़ी बहुत तो शर्मा ले। माँ। ना रे माँ जी यो। खेल तो थमने बना दिया मेरी बेटी गेल्या। फूल बरगी बेटी मन्ने जाम जण के ओड़ जोड़ करके और तेरे तो सौंप दी, और तन्ने के करवाया मेरी बेटी गेल्या? ना माँ, इनकी कोई गलती कोनी, ये तो गलती ना तो लिकड़ क्यूकर गई तू घर तै? चुप हो जाएगी। एक बात बता माँ, मेरा क्यों उजड़वान लाग रही है इन्ना राख के ने? इसने आई ना तो इसने वार नहीं होई, तेरा उजड़ गया। या किसकी है? या थारी कोनी के? ए, म्हारी माँ, इब या बेरा के कह, या आड़े रहेगी तो मैं नहीं रहूं। इब नू बता, इब या राखणी है कि या राखणी है? मैं चली जाऊंगी। रीना, मेरी बात सुन, देख लिया मन्ने, ना तेरी उड़े जगह और ना तेरी उड़े जगह। उड़े तै तो जवाब दे आया हूँ मैं, आपां दोनों रहवांगे इब। के जवाब दिया है आप? ऐसा क्यों करा आपने मेरे खातर? मर जाती मैं किते कुआ जोहड़ देख के न। क्यों मर जाती? के गलती है तेरी, नू बता। भगवान ने जैसी तू बना दी ना, उसी ए ठीक सै। और ऊपर वाला ने किमे सोच समझ के बनाई होगी। बेटा मुकेश, जो तेरी माँ ने मेरी बेटी के लिए करया ना, ठीक नहीं करया। उन खातर तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू माँ जी थारे तै। बाकी मन्ने नू देख लिया, जगह इसने उरे भी कोन्या। तो चल रीना। बेटा, जिबे तो बड़े बूढ़े कहंदे आए अक बेटी पराया धन है। देख ले, ब्याह के साथ उसकी जगह कितनी बदली हो जाए। अक पीर में बैग धरण ने जगह कोन्या रहती। ये तो शर्म इसने आनी चाहिए। अरे तेरी तो बाहण है कम तै कम। हम तो शर्मा रहे हैं। सुन रिश्तेदार, बाहण तो है, इब के करूं, मेरा उजड़न लाग रहा। भाई, चली जाऊंगी मैं। और मैं तो माँ बहुत खुशनसीब हूँ, जो ऐसा जीवन साथी मिला मन्ने, मेरे खातर अपने घर के तै ऊपर हो के न आज मन्ने लेने ती आड़े आया है। चल, अपने बीच में कोई कोना हुए, आ जा। ठीक सै माँ, ध्यान रखिए अपना। ठीक है बेटा। ठीक सै भाई। अपना ध्यान रखे रीना। बसा लिए बढ़िया ढाल अपना ढूंढ। हाँ, ठीक सै, भेजा ही। आ जाओ। बाकी बसना मुश्किल है सजन तेरा नू इस हिसाब से। वो तो हमने देखना ना के करना के नहीं। फिर भी देख क्यूकर बात करती। जिस दिन तेरा बैग तेरी भाभी बगाऊंगी ना, उस दिन तेरे समझ में बात आओगी तेरे भी। मैं इसे कर्म ना करती। के मारा करा। मैं इसे कर्म ना कर कारी, ठीक सै? क्यां तै मेरी बेटी ने कुण सा गलत करके जा रही है? पूरे गांव में कोई बस रहा तो दे। नैना ढूंढे बस सांसों में ठहरी यादें, मंजिल अनजानी सी, रूह भटकती सी यार।